धान लुआ चलत हे, धान लुवई, हंसिया नी चलही तेकर बर गोठियात, अब्बड़ डेना ह पिराथे या, त नी लुवत रहे रे, तोर माँ घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नी लागे ते, त ऊंचे नी लुते, इहां कर मरे बर आए। अउ बासी खाय ल बइठ गे, अउ खेत खार में बांट बिराज के खाबे भोजन, अब्बड़ मिठाथे जी, हाँ, त तो पिकनिक जाथे आदमी, हाँ, वो एक काम रो ऊपर हाथ खाय बर जाथे पिकनिक, पिकनिक में अउ कहवा हीरा मोती मिलही का? अब उहीच भोजन ल ते उहां खाबे, लेकिन ते घर में रोज खात हस, अउ वो जगह जाबे ना, हाँ, तब प्रेम में मिठास आ जाथे। आज जोरदार यार, इहां आए हन त अच्छा लागत हे कही। साग उहीच हे ना, लेकिन ओमे मिठास आ जाथे। काबर? प्रेम हे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खेत खार में बांट बिराज के खाबे तब बड़ मिठाथे। कोनो चटनी ल दे दी, चटनी ल दे दी, तेला गोठिया, अइसने कोनो चटनी रही या? हमर माँ चटनी डारथे, वह गलगला फोकला निकल जाथे ते। त बरनी मुँह नी डारथे, इहां कार मरे बर आए। हर बात में कई झन दाई मन, हमर माँ